सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना संक्रमण के बीच कल पहिलका सोमारी के भक्त सभे कैलन बाबा भोलेनाथ के आराधना। बड़कन मंदिर में ताला लटके से छोटकन मंदिर में खूबे होल धक्कम धुकी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन मंत्री और विधायक से कहलका है कि विकासे हमर पूंजी है, एकरा प्रति सभे कोई सजग रही जा। हाई कोर्ट पूछलक है कि केतना आईएएस और आईपीएस के लेकर सरकारी स्कूल में पढ़ रहलन है, ब्यौरा जल्दी उपलब्ध करावल जाए। कल राहुल गांधी ट्रैक्टर से चढ़ के संसद भवन पहुंचलन। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित 29,689 गो भेटैलन। वहीं पिछलका 24 घंटा में 415 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। आखिरकार कर्नाटक के मुख्यमंत्री येदियुरप्पा देलन अपन इस्तीफा। लिंगायत समुदाय से हो सका है कोई नया मुख्यमंत्री। बिहार पंचायत चुनाव में हर मतदान केंद्र पर लगावल जाए बायोमेट्रिक मशीन। अब डाकघर में भी पासपोर्ट बनावे खातिर आवेदन देल जा सका है। राज्य में 6 करोड़ खाता बिना आधार और बिना मोबाइल नंबर के अबले है। विश्व मगही परिषद के 27वां वेबिनार में मगही कवि सम्मेलन के आयोजन कैल गेल। मुख्य अतिथि बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी मगही के द्वितीय राजभाषा बनावे लेल सरकार से करतन निवेदन। दिल्ली में आज हो रहा है मूसलाधार बारिश, जनजीवन एकदम से अस्त व्यस्त हो गया। असम मिजोरम सीमा पर हिंसा में 6 गो पुलिसकर्मी के मौत के खबर है। सीआरपीएफ के तैनाती कर देवल गेल है। उन्हें दोनों राज्य के मुख्यमंत्री एक दूसरा पर दोष मढ़ रहलन है। सुल्तानगंज में गंगा नहाय के दौरान 3 गो युवक के गंगा में डूबे से मौत हो गई। ट्यूनेशिया में संसद भंग कर देवल गया। ट्यूनेशिया के प्रधानमंत्री हिचेम मेचिची के बर्खास्त कर देवल गए। अफगानिस्तान के बाद अब इराक से भी अमेरिकी सेना वापस अमेरिका चल जाए। अमेरिका के यूटा में चलल रेतीला तूफान जकरा में 7 आदमी के मौत के खबर है, तब कितने गाड़ी अपने में टकरा गया। लद्दाख में चीनी सीमा पर चीन गाड़ रहा है टेंट। पीओके में भारी हिंसा के बाद इमरान खान के पार्टी जीत हासिल करे। चोर विजय माल्या के ब्रिटेन कोर्ट दिवालिया घोषित कर देलक। अब विजय माल्या के संपत्ति आसानी से कब्जावल जा सका है। ऑक्सीजन सिलेंडर के घर के चाबी खोजित रहलन मेडिकल स्टाफ आओ एगो पूर्व दरोगा दम तोड़ देलन ऑक्सीजन के अभाव में। उ दुभल के रहे वाला हलन। जिला स्कूल गया के नया बिल्डिंग बनावल जाए, जिलाधिकारी मांगलन है do से प्रस्ताव। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के नया कुलपति प्रोफेसर के एन सिंह ग्रहण कैलन पदभार। शेरघाटी में चोरी के 59 गो मोबाइल के साथे 2 गो चोर के गिरफ्तार कैल गेल। कारगिल शहीद दिवस के अवसर पर गया जिला में लोग याद कैलन अपन शहीद के। और अब कुछ खेल के समाचार। भारत माता के जय जयकारा के बीच टोक्यो ओलंपिक में रजत विजेता मीराबाई चानू के भव्य स्वागत कैल गेल। चानू के रजत सोना में भी बदल सका है। 13 बच्छर के जापान के मोमिजी निशिया स्केट बोर्डिंग में जीतलन स्वर्ण पदक। भारत के ओलंपिक में प्रदर्शन रहल है फीका। तीरंदाजी, शूटिंग, बैडमिंटन, निशानेबाजी में लगल निराशा हाथ। भारतीय महिला हॉकी टीम के जर्मनी 2-0 से हरेलक, तब आज स्पेन पर भारत के 3-0 से जीत हासिल कयल गेल। श्रीलंका के साथे दूसरका T20 match Bharat आज खेलत। जीत के उम्मीद से उतरत भारत। 8 स्वर्ण, 2 रजत और 3 कांस्य पदक के साथ जापान ओलंपिक में शीर्ष पर बरकरार। जहां तक मौसम के सवाल है, महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त है। उत्तर बिहार के सभे नदी के बाढ़ नीचे उतर रहा है, बाकी गंगा भी उफान पर है। दिल्ली में भारी बारिश हो रहा है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर हाथ साबुन से धोते और ये उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना वैक्सीन जरूर लेते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।